आरिफ आई डिजिटल में हिकु भेरो ॿीहर भली का सिक्योरिटी फोर्सिस जूं ख़ैबर पख़्तूनख़्वा सूबे में बधारदार कार्यवायूं डेरा इस्माइल ख़ान जे इलाइक़े कलाची में ऐं उत्तर वज़िर्तान जे इलाइक़े ईरान शाह में कार्यवाईअ दौरान ॿ दहशतगर्द मारिजी विया आई एस पी आर पारां जारी कयल बयान में चयो वियो आहे डेरा इस्माइल ख़ान ज़िले जे इलाइक़े कलाची में गुझे इदारे तर्फ़ां मिलियलु ॼाण जे बुनियाद ते कार्यवाई कई वई जिते सख़्तु फायरिंग खां पोइ दहशतगर्द इकराम खे जहनुम भेड़ो कयो वियो मारिजी दहशतगर्द केतिरनि ई दहशतगर्द कारवायुनि में मुलविस हो जिन में पुलिस स्टेशन हथला ऐं रोड़ी पुलिस चेक पोस्टुनि ते थे, ताज़ो थियल दहशतगर्द हमला बि शामिल आहिनि उत्तर वज़िर्तान जे इलाइक़े ईरान शाह में सिक्योरिटी फोर्स दहशतगर्दनि जे ठिकाणनि खे असराइते नमूने निशानो बणायो जंहिंजे नतीजे में हिकु दहशतगर्द मारिजी बयान में वधीक ॼाणायो वियो आहे त मारिज हथियार ऐं बारूदु पिणु हथु कयो वियो इंटरबैंक में डॉलर हिकु रुपियो पंजवीह पैसा सस्तो थी वियो इंटरबैंक मार्केट में रुपए जी भेट में डॉलर हिकु रुपयो पंजवीह पैसा ऐं ओपन मार्केट में पंजाह पैसा सस्तो थियो इंटरबैंक में डॉलर जो ख़रीद करण वारो अघु हिकु पंज पैसा लाति खां पोइ ॿ सौ एकासी रुपिया पंजाह पैसनि मां घटिजी ॿ सौ असी पैसा थी वियो आहे ओपन मार्केट में पंजाह पैसा लात खां पोइ डॉलर ॿ सौ असी विच ओभर जंग ग़ज़ा इसराइली जहाज़नि जे लॻातार हमलनि में केतिरा ई माण्हू विच ओभर जंग में शिदत वधी रही आहे गज़ा ते इसराइली जहाज़नि जे मुसलसिल बमबारीअ में केतिरा ई माण्हू मारिजी विया ऐं केतिरा ई ज़ख़्मी थिया ग़ज़ा ते इसराइली जंगी जहाज़नि जी बमबारी सॼी राति जारी रही शिदत पसंदनि जे हमलनि जे जवाब में सवें इमारतूं मलबे जो ढेर बणिजी वियो जंग में हेल ताईं लखे माण्हू बेघर थी चुका आहिनि म्यांमार में हिक कैम्प ते हमले में ॿारहनि ऐं औरतुनि समेत उणटीह ॼणा मारिजी विया चीन जे सरहद म्यांमार जे पनागिरहनि जे कैम्प ते तौफ़खाने जे हमले में उणटीह ॼणा मारिजी विया म्यांमार जे हुकूमत ख़िलाफ़ु एतिजाज कंदड़ हिकु अपोज़िशन ग्रुप जो चवणु आहे त हमिलो ॻुझी क़वतुनि कयो आहे जॾहिं त हुकूमत जो मौक़फ़ु आहे त म्यनमार हुकूमत जे मुखालिफ़नि कंहिंखे निशानो बणायो हमले में मार्जी वेलनि जे जनाज़ने माज़ दौरान मातम जा मंज़र हुआ उन मौक़े ते, ते हुकूमत मुख़ालिफ़ धुर पारां सख़्तु नारेबाज़ी पिणु कई वई नाज़रीन आरिटल में फ़िलहालु एतिरो ई ॾींदा इजाज़त अला नेगेबान